आत्मा हो। हम सारे क्यां तै जाणा है? अपणे नामां तै जाणा है। इब परमात्मा नै आण की के बताई है? किसे नै तो बताई सात लोक हैं, किसे नै कितणे बताए, किसे नै कितणे बताए। तो परमात्मा नै आण की के बताई है? परमात्मा नै आण की बताई है, लोक हैं तीन। यो है मनुष्य साकार लोक, यो है सूक्ष्म लोक, यो है परम धाम निरी आत्मायां का घर। तो परमात्मा के कहे, यो जितना जितना लीला लीला दिखे है, परमात्मा नै आण के बताई है, यो है मनुष्य साकार लोक, जिस पै आपां इब सारे बैठे हां। इस पै तो इसनै कर्म क्षेत्र भी कहवैं हैं। इस पै आपां बोलां हां, खावां हां, पीवां हां, सुणां हां, खेलां हां, जो कुछ करां हां, वो इस मनुष्य साकार लोक में होवै है। तो परमात्मा के कहवै है, इस म्ह आण की ना हमनै जो भी अच्छा करया, बुरा करया, जो भी कर्म करया, उसका फल, न्यू कहै ना, अक देख के करियो, अक भगवान न्यू कहवै है, अक जै हम बुरा कर्म करांगे ना, तो हमनै धर्मराज सजा देगा। तो परमात्मा के कहे, इस मनुष्य साकार लोक में जो कर्म करया, उसकी सजा परमात्मा के कहे, सूक्ष्म लोक में न्यू कहे धर्मराज सजा देगा। तो परमात्मा नै आण की के बताई, जो भी अच्छा या बुरा कर्म हम आड़ै करां हां, इब आड़ै आ गया, हम अपणा बेटा है, पोता है और कुछ है, जिसनै जो भी कर्म कर दिया, हम उसनै बचाण खातर, बुरा कर्म कर दिया कोई, बचाण खातर के ना करते। न्यू कहे भगवान आण की नै, उस आत्मा नै इतनी बताई थी ना, आत्मा नै भूल गए, या तो आत्मा आई थी म्हारै गेल, अर आत्मा का म्हारा हिसाब किताब था, आड़ै आण की नै म्हारा है, वो मेरा है, यो मान लिया हमनै सब कुछ मेरा, चाहे बालक कितना ही गलत कर दिया, उसनै बचाण खातर हम के ना करते। कोर्ट कचहरी चाहे मुकदमा कुछ भी, कितने हमनै कुछ भी लगाणा पड़ो, उसनै बचाण खातर हम पूरी पूरी कोशिश करां। तो आड़ै के बण गया, यो म्हारा आड़ै कर्म बणै है, उस्से कर्म का हिसाब किताब के कहे, आत्मा शरीर छोड़ के जागी, बेटा भी आड़ै रह गया, पोता भी आड़ै रह गया, सब कुछ आड़ै रह गया। तो परमात्मा के कहे, जो हम जिसा करके गए उसकी सजा तो फेर हमनै मिलेगी ना। ये रिश्ते नाते तो हमनै आड़ै मिले हैं ना, इस कर्म क्षेत्र पै मिले। पाछले जन्म में कोई और माँ बाप थे म्हारे, उसते पाछले जन्म में और कोई माँ बाप थे। आजकल तो निरी कहाणी सुणावैं हैं, किस्से की ना सुणाते के और जानवरां नै यो जन्म लिया, माणसां की के पाछले जन्म में न्यू न्यू उस उस घर में जन्म होया था मेरा, मैं उस उस घर में पैदा होया था। और आगले जन्म में निरे बतावैं हैं आजकल के मैं उस आगले घर में मन्नै न्यू न्यू जन्म लिया, उसकी पाछली याददाश्त बतावैं, तो इसका मतलब यो माणस का माणस बणै है। तो भगवान के कहे, जो भी यो कर्मां का हमनै हमारा हिसाब किताब खाता बणाया, उसकी सजा हमनै इस धर्मराजपुरी में मिलेगी। सजा क्यूकर मिलेगी? न्यू कहे, शरीर नै तो आड़ै ठा के फूक दे हैं, शरीर तो आड़ै ठा के फूक दिया, सजा तो किसनै मिलेगी? आत्मा नै मिलेगी। गई कित आगै, कौण गया? आत्मा गई। तो भगवान नै के बताई, जब म्हारी आत्मा इस सूक्ष्म लोक में यानी कि धर्मराजपुरी में जावेगी, तो ये आड़ै ब्रह्मा विष्णु शंकर तीन देवता दिखा राखे हैं। फेर म्हारा इतना पछतावा होगा, इतना पछतावा होगा। तो भगवान के कहे, मन्नै आया नै इतने साल होए, न्यू न्यू ज्ञान सुणाया। तो भगवान के कहे, मन्नै बताई अक भई आड़ै अच्छे कर्म बणा ल्यो अपणे, तो थमनै के है परमात्मा अच्छे घर में जन्म हो जाएगा। ऊं भी कहा करैं, बढ़िया कर्म कर ले तो आगे बढ़िया गति हो जाएगी। तो भगवान के कहे, जो इस कर्म क्षेत्र पै हमनै कर्म करया, उसकी सजा हमनै इब न्यू कह दें अक ना वो गया उसमें स्वर्ग में गया, अर हम नरक में। कोई भी आत्मा इस कर्म क्षेत्र पर तै शरीर छोड़ के जावै है, फेर हम उस खातर इतना करां हां, इतना रोवां हां, इतना वो करां हां के उसनै याद कर कर के नै, अर ऊं न्यू कह द्यां हां वो स्वर्ग में गया। तो परमात्मा के कहे, स्वर्ग में कोई नहीं जानता। इब दुनिया भी इतनी हो रही है, इतनी बढ़ण लाग रही है, अर मरे भी इतने हैं। तो परमात्मा के कहे, जो आत्मा आड़ै शरीर छोड़ के जावै है, वा सूक्ष्म लोक में तै जाके अपणा हिसाब किताब पूरा करके इस साकार मनुष्य लोक पै, इस धरती पै आड़ै जन्म लेवै हैं। तो परमात्मा फेर के कहे, जो भी बढ़िया कर्म करेगा, भगवान न्यू कहे, यो जो लाल लाल दिखा राख्या है ना, इसनै परम धाम घर कहवैं हैं, म्हारा सारी आत्मायां का यो घर है। जो आड़ै कर्म करया, उसकी सजा हमनै आड़ै मिली। तो परमात्मा के कहे, यो जो म्हारा परम धाम लाल लाल घर है, इसमें भगवान न्यू कहे, 5000 साल में एक बै जावै है आत्मा। कोई भी सतयुग में, कोई भी स्वर्ग में इब जानता नहीं, आत्मा आड़ै तै ही जावै है अर हिसाब किताब पूरा करके आड़ै इस धरती पै जन्म ले ले हैं। तो भगवान के कहे, जब आत्मा उड़ै जावेगी उस परम धाम घर में, तो जब भगवान न्यू कहेंगे ना, अक भगवान मन्नै बढ़िया जगह जन्म दे, तो भगवान के कहे, जब मैं आया, जब मन्नै इतने साल तै भगवान न्यू कहा, मन्नै 87-88 साल हो गए रुक्के मारते ना, आया ना भगवान ने, तो नू कह, मन्ने इतनी बे कही, मेरी सुनो, मेरी सुनो, मेरी सुनो। तो भगवान के कहे, जब मेरी ना सुनी, तो इब मैं जो भगवान के कही, जो कर्म करो हो थाम, उसने मैं इस जगह पे जो कर्म करो, उसने मैं उड़े तो साक्षी होके देखूं। तो भगवान न्यू कहे, फेर मैं थामने न्यू कहोगे, मन्ने उड़े भेज परमात्मा धरती पे। जब जो सतयुग की आत्मा आड़े आवेंगी, जब सतयुग होगा धरती पे, तो भगवान के कहे, वे आत्मा न्यू कहेंगी, परमात्मा मन्ने भेज धरती पे। भगवान न्यू कहे, उस टाइम पर जब मन्ने कही थी, जब उसा कर्म तो ना बनाया, इब मेरे भी हाथ में कोनी। भगवान न्यू कहे, मैं भी ड्रामा में बंध रहा हूँ, मैं भी इस खेल में बंध रहा हूँ, मैं कुछ नहीं कर सकता। भगवान के काम ने सारा ने साक्षी होके देखा, इब जो कुछ करा, अच्छा करा, बुरा करा, के भगवान हमने कदे न्यू कहा, यो ना करो, यो ना करना चाहिए, यो करना चाहिए। तो भगवान के कहे, जब जो आत्मा इस कर्म क्षेत्र पे, इस मनुष्य साकार लोक पे मेरा ज्ञान सुनेगी, उसे के अनुसार उसका जन्म होवेगा। फिर भगवान के कहे, इन्हू का एक बालक से, तड़के माँ बाप सारे बालकां ने अपने ने नवा धवा के स्कूल में खिंदावे हैं, अर तो दूसरा बालक भी बाण की ने स्कूल में तो आए, तो वे बालक सारे भूंडे भी होए आवे हैं। अर फिर नू भी कहे हैं आके माँ बाप आण के नू कहा, ले भाई, इब तू स्कूल में तो आ गया, सत्य का आराम कर ले। तो नू कहा, सारे दिन का तो बंधे रहा था, सत्य बालक का खेलण ने भी जी करेगा। फिर बालक के खेल कितना गा, के उसका खेल की मन ना भरता। तो नू भगवान के कहे, इस धरती पर मन्ने थाम तारे थे, तो यो इसे बढ़िया बना के तारे थे, जिस तरह या माँ बाप तड़के बालक ने स्कूल में तैयार करके भेजे है। नू कहे, कर्म करते, कर्म करते, कर्म करते थाम इब नीचे उतर के ना, अर इसे हो गए, मतलब, अपने घर ने भी भूल गए, माँ ने भी, बाबू ने भी भूल गए, अपने, मतलब, सब क्या है ने भूल गए। तो परमात्मा के कहे, यो है अपना असली घर मान लिया। ये दो चार बालक, भगवान न्यू कहे, आत्मा का होगा हिसाब किताब, तो शरीर का थोड़ी होगा। ये दो चार बालक हमारे, इनका परमात्मा के कहे करो, उनकी जिम्मेवारी पूरी करो, बाकी उनमें इतना न्यू ना फंसो के भाई इन बिना हमारा काम ना चले। ये बालक गलत करे है तो उसकी गलत का तो ठीक तो बताना पड़ेगा। तो भगवान के कहे, न्यू मन्ने थाम इसे बढ़िया बना के तारे थे, तो थाम इब आत्मा नीचे उतरती उतरती इसी होगी। तो इब भगवान के कहे, इब थाम नीचे उतर उतर के इसे होगे, तो हम अपने बालकां ने बता, तो भगवान भी इस धरती पर आ रहा, हमने न्यू बताण खातर के थाम उड़े तो मन्ने इतने बढ़िया तारे थे, इतने बढ़िया श्रेष्ठ कर्म वाले तारे थे। इब आप मेरा तो न्यू नहीं कहे, मेरा तो मेरा, तेरा भी मेरा, आप अपने तो नहीं सदरी। तो परमात्मा के कहे, धर्म भ्रष्ट, कर्म भ्रष्ट, सब कुछ, सारी दुनिया इतनी गिरावट पा जा है। किसे का, ई पहले न्यू कहा करते, खेत में तेरा काका ताऊ है, जाइए तो डर कोनी। आज खेत में माणस है तो डर है, और माणस ना है तो डर कोनी। वो टेम आ रहा है, उसा टेम आ जा है जब भगवान ने इस धरती पर आना पड़ा है। तो भगवान के कहे, इस टेम पर जब मैं आऊँ हूँ तो आत्मा ने ज्ञान सुना के, के कहे, असली घर म्हारा वो परम धाम घर है, उस घर में हमने जाना पड़ेगा। भगवान के कहे, चेत न्यू कहे ना, आके सीधे सीधे मान जाओ ना, तो वो तो जाओ, मच्छरों सदृश कवे है आत्मा। भगवान तो न्यू कहे ना, तो सारी आत्मा ने जाना तो उड़े से, न्यू कहे, मेरी मान जाओगे तो पुचकार के ले जाऊंगा, मेरे साथ साथ चालोगे, और ना तो जाना पड़ेगा। और फिर उससे के अनुसार म्हारा आड़े जन्म हो जाएगा। आज एक माँ बाप का बालक एक, दो एक बे पैदा हो हैं, एक का तो गाड़ियां में चाल रहा है, एक ने रोटी भी नसीब कोनी। क्यों पाछे तो हमने तो के बेरा वो कौन सा ऐसा कर्म करके आया, उसने जामती ही गाड़ी मिल गई, उसने रोटी भी नसीब कोनी। तो पछले जन्म का होया नहीं, अगले जन्म में तो आण की उसने कुछ ऐसा नहीं करया। आजकल जामती ही बालक के पीलिया पाव है, जामती ही बालक के मन माने फेफड़े ना पाओ और कुछ ना पाओ। कितने कितने के सुना हाँ के मतलब भिन्न भिन्न तई बालक उसमें रह जा है कि इसके पूरे वह ना हो रहे, पूरा शरीर कोनी हो रहा यो। तो भगवान के कहे, ये इतनी बीमारी पहले ना होया करती। तो परमात्मा ने आण की बताई, इस कर्म क्षेत्र पा आण की ना हमने कर्म करा, अपना सारा खाता बिगाड़ लिया। तो आड़े तो आत्मा जन्म लेगी, जो जिसा कर्म करके गई, उससे के अनुसार उसने आड़े जन्म मिला। तो जामती ये इतनी बीमारी है, इस जन्म में तो उसने ऐसा कुछ नहीं करया जो उसका ऐसा कुछ होवे, इस जन्म का तो नहीं ना जामती होया ना। तो परमात्मा के कहे, आड़े तो जो करके गए हम इस कर्म क्षेत्र पर, भगवान न्यू कहे, मैं रुक्के मार मार के बताऊं, आड़े बढ़िया कर्म करना है तो उसकी परमात्मा के कहे आड़े हमने सजा ना खानी पड़ेगी, सीधे भगवान के गेल जावांगे। फिर म्हारा सतयुग में भगवान न्यू कहे जन्म हो जाएगा, सतयुग की ते ऊपर नहीं आओगा। भगवान न्यू कहे, इतने साल हो गए मन्ने रुक्के मारते नै। इस दुनिया में देखो किसे का रहण का जी करे है आजकल? रात रात नै तो डर, दिन में भी डर। तो भगवान के कहे, जब इसी दुनिया हो जा है तो मन्ने उस टेम पे जब आणा पड़ा इस धरती पे, अरे मेरा एक भी बाळक रह ना जावे, जाए ते मन्ने सब ते ही बताणी है। परमात्मा के कहे, मेरा एक भी बच्चा रहणा नहीं चाहिए। तो परमात्मा के कहे, जो कर्म करया उसकी सजा आड़े मिली, बढ़िया करया तो भगवान के कहे, मेरे घर में मेरे साथ चालोगे, आड़े बढ़िया दुनिया में थारा जन्म हो जाएगा। अच्छा, ओम शांति।